जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आज नया ब्लॉग के शुरुआत करथन। आप मन हमेशा डिमांड करथो, "दीदी, आप मन जो भी रेसिपी बनाथो, फुल दिखाए करो, फुल रेसिपी दिखाए करो" करके। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरुआत करथन। और आज का बनाथों, आप मन ला दिखाहूँ मैं हा। लेकिन ओकर से पहली आप सब कोई ला 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। हमन ला आजाद हुए पूरा 77 वर्ष हो गए अभी। ओ संगवारी हो, आज मैं बनाने वाला हूँ पनीर के सब्जी बनाने वाला हूँ संगवारी हो। मैं हा पनीर, प्याज, एदे ऐसी कुछ टाइप से काट ले हूँ मैं प्याज ला, और यहाँ पास शिमला मिर्च और पनीर दोनों के सब्जी बनाने वाला हूँ फोरन डाले बर। और तो चलो संगवारी हो, आप मन हमेशा बोलथो मोला कि दीदी पूरा रेसिपी दिखाए कर, तो मैं आज आप मन ला पूरा रेसिपी दिखाहूँ कि मैं कैसे बनाथों। वैसे बहुत झन ला आदत हे बनाए बर, लेकिन मैं अपन तरीका से थोड़ा सा बना के दिखाहूँ आप मन ला, तो ब्लॉग वीडियो में बने रहू। यहाँ पास कढ़ाई रख चुके हूँ। तो संगवारी हो, यहाँ पे मैं पनीर में थोड़ा से कश्मीरी लाल मिर्च डाले हूँ और कॉर्नफ्लावर पाउडर एकदम थोड़ा सा डाले हूँ, काबर के ओकर से चिपके नहीं। और यहाँ पास ये वाला कढ़ाई भी रख दे हूँ तले बर सब ला सामग्री ला, ये वाला मैं पनीर ला तलहूँ। तो फिर सबसे पहले मैं शिमला मिर्च ला तल के निकाल लेता हूँ। थोड़ा सा तल के निकाल लूँ। अब यहाँ पे मैं पनीर ला भी डाल दूँ हूँ मैं। तो संगवारी हो, यहाँ पास शिमला मिर्च तल गए, बस इतना पानी तलना है एला। और यहाँ पास मैं प्याज ला भी तल चुके हूँ थोड़ा से, अब निकाल दूँ। बस ये दे दोनों तल गए हैं। और एमे के तेल ला थोड़ा से निकाल दूँ संगवारी हो, काबर कि मैं एला एमे थोड़ा से तल के पीसने वाला हूँ। हमार पनीर भी तल चुके हैं, पूरा रेडी है तल के। और कई झन बिना तले भी बनाथे, लेकिन मोला थोड़ा तल के अच्छा लगथे। वैसे पालक पनीर बनाबे ना तो बिना तले ही बनाथे शायद पालक पनीर में पनीर ला, और मैं तो तले हूँ यहाँ पास। तो चलो एला एकरे समेत रख देथों। संगवारी हो, यहाँ पास मैं प्याज, लहसुन और अदरक ला थोड़ा सा तलत हूँ और टमाटर भी डाल देथों। यहाँ पास मैं दो ठो टमाटर डाले हूँ, अगर आप मन चाहू तो एक ठो भी डाल सकते हो, काबर कि अभी टमाटर बहुत महंगा है। मैं छोटे छोटे टमाटर डाले हूँ दो ठो। सच में यार, टमाटर इतना महंगा हो गया है ना कि पूछो मत। अब यहाँ पास मैं थोड़ा से खड़े खड़े मसाला डालूँ बस। तो संगवारी हो, यहाँ पास मैं खड़े मसाला भी डाल चुके हूँ, धनिया और ये तेज पत्ता और दो ठो काली मिर्च डाले हूँ, लौंग डाले हूँ दो ठो और इलायची। बहुत अच्छा मसाला बन के तैयार होइस हे संगवारी हो एकर से। और यहाँ पे खड़े धनिया भी डाले हूँ और ये हरे दालचीनी, मीठी लकड़ी। यहाँ पास फोरन में भी डाले बर निकाल चुके हूँ मैं हा एदे। और फोरन में थोड़ा सा प्याज भी डालेंगे हमन हा। एहा थोड़ा से ठंडा होही, एला बस हो गया अब एकर काम। तो थोड़ा से बस ठंडा होही, ओकर बाद एला मैं पीस लूहूँ। बस इतना ही पान पकाहूँ एला। संगवारी हो, एकर बाद मैं कढ़ाई में थोड़ा से तेल डाले हूँ, फिर जीरा अउ तेज पत्ती अउ फोरन बर जितना भी सामग्री रखे रहूँ ओला डाल देहूँ। एकर बाद प्याज के छौंका लगाहूँ मैं हा, फिर प्याज ला थोड़ा से तलेंगे, फिर जो पेस्ट पीस के रखे रहेन मसाला के, अदरक लहसुन के, ओमा ला डालेंगे और टमाटर भी इही में मिला के पीस दे रहे हूँ मैं, जैसे कि आप मन देखे हो। फिर एला अच्छा से भूनेंगे संगवारी हो। संगवारी हो, कढ़ाई के तीर तीर में तेल छूटत तक के ऐसी भूनेंगे हमन हा, और गैस ला मैं एकदम स्लो में करे हूँ। संगवारी हो, हमर लहसुन, प्याज, अदरक वाला जो पेस्ट है, वो अच्छा से भून जाही। ओकर बाद एमे हमन हा सूखा मसाला डाल देबो, हल्दी, मिर्ची और धनिया, और ओकर बाद फिर ओला अच्छा से भूनेंगे थोड़ा थोड़ा पानी डाल के। सब मसाला मन अच्छा से भुनिस हे, फिर जो प्याज और शिमला मिर्च तल के रखे रहेंव, ओला मैं डाल लेंव। ओकर बाद पनीर ला भी डाल के थोड़ा से भून लेन। अब ज़्यादा भूने के आवश्यकता नहीं है। अगर आप मन पानी डालना चाहते हो तो डाल सकते हो, लेकिन सूखा ज़्यादा अच्छा लगथे, तो मैं थोड़ा सूखा वाला ही बनात हूँ। और यहाँ पास सब्जी में थोड़ा से पनीर मसाला डाल के फिर अच्छा से चम्मच चला लेंव। आप मन कोई सा भी मसाला डाल सकते हो संगवारी हो, किचन किंग या गरम मसाला भी घर में भी बना सकते हो, ताज़ा ताज़ा मसाला। मैं सोचत रहूँ कि मैं घर में मसाला बनाऊँ। अगर आप मन रेसिपी जानना चाहते हो तो ज़रूर कमेंट करके बताओ, मैं शॉर्ट वीडियो बना दूँ। तो संगवारी हो, सब्जी तो पूरा बन के रेडी हो गए ओती, मैं तैयार भी हो गया हूँ। काबर कि हमन अभी कहीं जावत हन, तो व्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू संगवारी हो। कहाँ जावत हन वीडियो में आगे आप मन ला पता चलही। संगवारी हो, अभी हमन कहीं जात हन और मौसम भी बहुत अच्छा रहिस हे। और कई झन कमेंट करथे कि आप मन बहुत घूमथो, तो हमन बहुत नहीं घूमन। मोर हस्बैंड ला इतना टाइम रहच नहीं कि वो हा मोला हर दिन घुमाही। और वैसे भी संगवारी हो, हमन दोनों कोई रथन, जैसे कि आप मन बहुत झन जानत हो, तो मोला कुछ भी काम रथे तो मैं अपन हस्बैंड साथ ही जाथों। ओकर जब काम खतम हो जाथे तो वो मोला ले जाथे। तो आप मन ला ऐसी लगथे कि हमन बहुत घूमथन, लेकिन हमन बहुत नहीं घूमन भाई, काबर कि काम भी करे ल पड़थे इंसान ला। और कई झन तो ऐसे बोलथे कि कामे नहीं करत होही, तो काम नहीं करही त फिर जिंदगी कैसे चलही? कुछ भी काम करे, लेकिन काम तो करथे ना इंसान हा। आप और रही बात बताए के कि का जॉब करथे, तो मैं बहुत जल्द ही बनाहूँ सोचथों, ओकरे साथ बनाहूँ बोलथों, लेकिन वो नहीं बनाओ बोलथे, एकर वजह से नहीं बन पाथे। लेकिन हो सकी त मैं अकेला ही बनाहूँ। और पता नहीं संगवारी, ऐसी हमन गाड़ी में जात रथन ना, तो मैं बहुत गाना गाथों, मतलब मोला बहुत गाना गाए के मन होथे, तो अभी मैं गाना गात रहे हूँ। जहाँ से गुजर दुनिया की तू परवाह ना कर, मुस्कुराते हुए दिल लुटाना, यहाँ कल क्या हो किसने जाना, जिंदगी एक सफर है सुहाना। तो संगवारी हो, कैसे लगिस गाना? वैसे तो इतना अच्छा नहीं है मोर आवाज़, लेकिन मैं चुपचाप बैठ रहा था, तब मोर हस्बैंड जी बोलथे कि चुपचाप मत बैठे रहा, कुछ ना कुछ गात रहा या बोलत रहा, ऐसे करके। और संगवारी हो, बात करत करत पहुँच गेन हमन मैग्नेटो मॉल। और कहाँ हन मैग्नेटो मॉल में, चलो आप मन ला दिखात हूँ मैं। हाँ, तो संगवारी हो, हमन आहन मूवी देखे बर पीवीआर में, OMG movie, oh my God movie देखे बर आन संगवारी हो। और यहाँ पास एदे मोबाइल में ऑनलाइन बुकिंग कर दे रहिस हे पहली से, काबर कि बहुत भीड़ चलही करके। तो अभी चेकिंग वेकिंग हो गए, अब मैं भी आहूँ अंदर में। तो चलो संगवारी हो, देख सकते हो आप मन कितना भीड़ है। चलते 2 नंबर पे। तो संगवारी हो, देखो ये वाला पिक्चर देखे ला आन। चलो हमन दूसरा धोखा से दूसरा में चल रहे हैं। चालू हो गया पिक्चर हाउस आया थे। संगवारी हो, मूवी देखत रहेन, फिर मूवी आधा पूरा हो चुके हे, मध्यांतर हो हे अभी एदे। और अक्षय कुमार है मूवी में, और अच्छा है मूवी हा, मतलब पूरा महाकाल के नगरी में शूट हो हे। आप मन ला महाकाल के एकदम मस्त दर्शन मिल जही मूवी में। और अक्षय कुमार तो मोला बहुत अच्छा लगथे, मतलब ओकर एक्टिंग हा, एकर वजह से ओकर मूवी ला देखथों मैं हा। संगवारी हो, मूवी के एंड हो गए, अभी हमन सब कोई निकलत हन, तो चलो बाहर में मिलथों आप मन ला। तो संगवारी हो, देख सकते हो कितना भीड़ है अभी भी। और पति जी यहाँ पे, एला ना ये सब मूवी पसंद है, तो देखत हे वो अपन लाइक मूवी। संगवारी हो, हमन अभी मूवी देख के आ गए ना। कैसे लगिस मूवी तोला? मस्त मूवी है। मस्त है, कुछ सीख मिलिस हे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, बहुत अच्छा मूवी है, बहुत अच्छा अच्छा सीख दे है। और आजकल के जनरेशन मन ला जरूर दिखाना चाहिए। तो अभी हमन घर जाबो थोड़ा से मॉल ला घूम के। तो संगवारी हो, हम लोग घूमत हन और इतना फास्ट फास्ट चलत है, पर्स देखा था। संगवारी हो, यहाँ पास मैं अपन हस्बैंड ला चिढ़ात रहूँ, काबर कि वो जहाँ भी पर्स देखथे ना तो जरूर खरीद देथे। तो वही मोला बहुत हंसी आत रहिस, मैं बोलत रहूँ कि मोर पास बहुत सारा पर्स है, प्लीज पर्स तो बिल्कुल मत खरीदबे, अगर तोला खरीदना है तो कुछ दूसरा चीज़ खरीद देबे करके हंसत रहूँ मैं। हाँ, तो संगवारी हो, हमन अभी आहन गेम जोन में और देख सकते हो आप मन हा। ये क्या है? क्या रहता है? गोल गोल ऐसे रहता है। बच्चे लोग के लिए है कि बड़े लोग के लिए? बड़े भी करते हैं। संगवारी हो, हमन अभी गेम जोन के अंदर घूमत रहेन। यहाँ लइका मन बर एक से बढ़कर एक गेम है और ये वाला पार्ट ला ना लइका मन के बर्थडे मनाए बर यहाँ पास 10 से 12 झन लइका मन आ सकथे हो, फैमिली मेंबर आ सकथे हो, ओमन अरेंजमेंट कर दी 10-12 झन के, अगर अपन लइका के बर्थडे बाहर में मनाना चाहत हो तो। तो मोर पति जी ओकर से कुछ पूछत रहिस हे, ऐसे डिटेल वगैरह, अगर कभी कुछ करना रहा तो। तो वहाँ पास ओमन दोनों कोई बात करत रहिस हे और मैं यहाँ पास वीडियो बनात रहे हूँ संगवारी हो। बहुत ही अच्छा लगत रहिस हे यहाँ और लइका मन तो बहुत ज़्यादा खुश रथे यहाँ आके। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ कुछ कुछ यहाँ के गेम। और ये वाला देखो कितना फनी वाला हेवे, एमे रिंग फंसा के कुछ प्राइज वाइज जीत सकथो, ऐसी वाला रहिस हे। और टैडी तो एक से बढ़कर एक रहिस हे, लेकिन बहुत ज़्यादा कॉस्टली लगिस यहाँ मोला टैडी मन हा। हालांकि एकर मन के क्वालिटी बहुत ज़्यादा ही अच्छा रहिस हे, मतलब मैं टच करके देखे हों ता, लेकिन बहुत ज़्यादा महंगा रहिस हे। तो वैसे भी मोर पास बहुत बड़े टैडी है, तो यहाँ पास मोर पति जी मतलब दिखा के हंसत रहिस कितना क्यूट क्यूट है करके। और ये side PUBG, free fire game वगैरह है, जो लड़का मन ज़्यादा खेलथे। मोला तो बिल्कुल भी इंटरेस्ट नहीं है, एकदम कंझट लागथे मोला देख के। तो मोर पति जी देखत रहिस हे, 3D वाला आगे, यहाँ पूरा अपडेट होए, मतलब पूरा चेंज करे हे एला। गेम जोन ला पूरा चेंज करके अपडेट वर्जन बनाए हे संगवारी हो, नया नया प्रकार के गेम लाए हे। और यहाँ ज्वाइनिंग ले बर कुछ कार्ड सिस्टम वगैरह चलथे। मोला इतना ज़्यादा पता नहीं है ये सब चीज़ के बारे में, मोर हस्बैंड ला ज़्यादा पता है, काबर कि ये सब चीज़ में मोला ज़्यादा इंटरेस्ट नहीं है। और संगवारी हो, अभी हमन जावत हन घर, और देख सकथो आप मन कितना ट्रैफिक है, बहुत ज़्यादा ट्रैफिक रहिस, काबर कि संडे हरे तो सब कोई घूमे बर निकलथे ना, एकर वजह से बहुत ज़्यादा ट्रैफिक है। तो चलो घर में मिलथों आप मन ला मैं हा। तो संगवारी हो, अभी मूवी देख के आ चुके हन हमन ह, और अभी बजत हे 8:30। हमन ह गे रहेन, कितना बजे रहिस जी मूवी? 4 बजे ना? 4:30 बजे के मूवी रहिस हे, हमन सही टाइम में पहुँचेन, मतलब जस्ट पहुँचेन, वो मूवी चालू होइस हे। अउ संगवारी हो, अच्छा है मूवी, आप मन अगर देखना चाहत हो तो देख सकते हो। मतलब एजुकेशन के बारे में है पूरा, एजुकेशन पर्पस। आजकल के जो युवा पीढ़ी है, ओमन ला तो जरूर देखना चाहिए मूवी ला, बहुत अच्छा अच्छा सीख दे गे हे। और अगर आप मन महादेव के भक्त हरो तो जरूर देखो मूवी ला, बहुत अच्छा मूवी है। और अभी मैं बनाहूँ खाना, बस मोला रोटी बनाना है, सब्जी तो मैं बना चुके हूँ। तो चलो संगवारी हो, मैं रोटी बनात हूँ, थोड़ा से गर्मी भी लगत है, पंखा ल बंद कर दे हूँ। तो ठीक है, रोटी बनाए के बाद मिलत हूँ आप मन ला मैं ह। संगवारी हो, जैसे कि मैं सब्जी बना के गे रहूँ, तो बस मोला रोटी बनाना पड़त हे। और मूवी वूवी देख के आबे तो थोड़ा सी दर्द देथे, एकर वजह से ना मोर कन टाइम रहिस, तो मैं सोचों कि रोटी बना देथों, काबर कि ए ह मोला पहले से बोले रहिस कि हमन मूवी देखे ल जाबो। तो फिर मैं सोचों कि सब्जी बना के रख लेथों, फिर आऊँ, फिर रोटी बस बनाना पड़ही, काबर कि रात को हमन रोटी ही खाथन, एकर वजह से रोटी बस बनाए ल पड़िस मोला। तो चलो खाना खाए के बाद मिलथों संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, आज की वीडियो कैसे लगिस जरूर कमेंट करके बताहू। अगर अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, अगर मोर चैनल में नवा हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दू। मिलथों अपन नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखू।